मुड केलकै खराब हमर पड़तै शराब फेर देलकै फराक मकई में। अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए। भैया आगे बढ़ ले। गाना लगा बे। मकई में अरे बाबा चोरी खुशिया की मकई में दल को छोरा पकड़ के हमरा घोलैत गे हलै मकई में। अच्छा छोरा पकड़े तोरा घोले के मकई में बाबा चोरी फाड़ देने तो बेर के बड़ी बड़ी झाड़ देने तो। मुड केलकै खराब हमर पड़तै शराब फेर देलकै फराक मकई। अच्छा मुड खेल को खराब फाड़ दे तो फराक बाबा चोरी तो अच्छा फाड़ देती हो। अच्छा बड़ा हरामी हो बेटा। एक जगह पर जाके लटक गे हलै मकई। अच्छा जगह पर जाके लटक गेलो मुझे जगह पर नहीं लटकते तो बाप के लोरा पे लटकते। गे सखी हम नहीं जानलियै छौरा एते छै छुछुनर। अच्छा बाबा चोरी तो नहीं जाने री छोरा रे एते छुछुनर की रे तो अच्छा छुछुनर बाबा तई काट दल को की। उ तो देखै में हमरा खूब लागै रहै सुनर। अच्छे बाबू चोदी तोरा लगे देखे में छोरा सुन बाबा चोदी तब तोरा पेल पे घेर के बड़ी बड़ी झाड़ देने तो। अच्छा